अरे चमार दुसाद तो छुअल के खात रहला। आज तोनी के अहिर राजपूत ब्राह्मण के बराबरी करता रस, तोनी के छुअल के खात रहला। ई तोनी के भूले के संविधान तोनी के देखावत रस, संविधान में का लिखल बा, संविधान में का आरक्षण मिलल बा। तब बहिंचोद लो चमार दुसाद लोग सार लो संविधान समझी के फायदा बा कुछू। अरे बहिंचोद आरक्षण तो तोनी के मिलल बा। चमार नहुआ ब्रांड रे बांच, चमार नहुआ ब्रांड है। अच्छे लोग नाव लेके चमार के गरिया के बांच फेमस हो जाता, फेमस। ठीक बा ना, डेढ़ बढ़ चढ़ के मत बोल है न। तो पेला जी चमारे के दुनिया से चल जीबा, दुनिया से अभी चमारे के हल्का मत ले। ठीक बा ना, संविधान के वजह से आज संविधान के वजह से हमन के हाथ बनाइल बा, नहीं तो संविधान के माने के। ठीक बा ना, तो इतना मत बोल। संविधान अगर नहीं रहत ना तब तो के बतौती, संविधान के माने नहीं के, संविधान के पालन करी नहीं के हमन के।